गोसपुर वेझो मच्छी बुंडो इंडस हाइवे वटि हथियार बंदन हिकु जणे खे ज़ख़्मी करे ऐं हिक खे अफ़वा करे फरार थी विया एस एस न्यूज़ रिपोर्टर ज़हूर ओगाही मूजिबि हथियार बंदन सखर खां मर्दान वेंदड़ मसदा जो अॻु वठी हथियारनि जा मुंहं खोले सिधी फायरिंग करे डि॒नी फाइरिंग जे नतीजे में, में मसदा ड्राइवर बशीर अहमद बेलकाणी सख़्तु ज़ख़्मी थी पियो धारियल हिकु जणे ज़फर गोलो खे अफ़वा करे फायरिंग कंदा कचे तरफ़ फरार थियण में कामयाब थी विया ॿिए पासे वारसनि खे इतलाह मिलंदे ई वारसनि मच्छी बुंडेंट हाईवे धणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो जंहिं सबबु ईंदड़ु वेंदड़ु ट्रैफ़िक मोतल थी वई ॿिए पासे ज़ख़्मी बशीर अहमद बहलकाणी खे वारस गणती जोगी हालति में सखर जे इस्पताल खणाए विया जड॒हिं त पुलिस खे इतलाह मिलंदे ई पुलीस जी वॾी नफ़री धारियल पोयां वियल